और मैं सतगुरु जी री दे अजी रोम रोम में रम रया प्रभु ज्यूं बादल बिच में है। सतगुरु जिनका नाम है र घट के भीतर धाम है, ऐसे दीन दयाल को मेरा बार बार प्रणाम है। महात्मा साहिब कबीरदास जी महाराज, धर्मीदास जी महाराज रा परम गुरु, रामानंद जी महाराज रा परम शिष्य है। कबीरदास जी महाराज आपरा गुरु महाराज ने केवणे लागा, गुरु महाराज, इस संसार में मने विश्वास केवल आपरो है, आपरे अलावा म्हारी संसार में कोई गाड़ी पार करणी नहीं है। महात्मा केवे, भाई, आज आपां जिता भी संत महापुरुष इस सत्संग में विराजमान हां, अमूल्य समय निकाल इण जागरण में पधारिया, और वा भी संतों री सत्संग। आ सत्संग संसार में बहुत दुर्लभ है सज्जनों। भाग बिना नहीं मिलता भली वस्तु रा भोग। अरे दाखां फळे बैसाख में, कागला रे उजावे गळा में रोग। कबीरदास जी महाराज केवे, अच्छा भाग्य मने आ सत्संग मिली है। अरे सतगुरु म्हारी, अरे नाव दयालु, ओ साहेब म्हारी नाव जी सतगुरु म्हारी। अरे नाव दयालु, ए साहेब म्हारी नाव। ए भरोसे थारे हाले वो सतगुरु म्हारी नाव। अरे सतगुरु म्हारी नाव दयालु, साहेब म्हारी नाव, ए भरोसे थारे हाले, आ सतगुरु म्हारी नाव, ए भरोसे आपरे हाले, आ सतगुरु म्हारी नाव। ए नहीं मारे वो, अरे नहीं मारे वो, अरे, अरे नहीं मारे वो, अरे कुटुंब कबीलो नहीं मारे, परिवार भी नहीं मारे वो। अरे कुटुंब कबीलो नहीं मारे परिवार, अरे आप बिना नहीं दूजो, अरे जग में पालणहार। अरे आप बिना नहीं दूजो, अरे जग में पालणहार। ए भरोसे थारे हाले, आ सतगुरु म्हारी नाव। यो भाई। भवसागरियो। अरे ऊंडो घणो मैं किण विध उतरूं पार, अरे निंगे करूं तो निजर न आवे भवसागर री धार। अरे निंगे करूं तो निजर न आवे भवसागर री धार। ये भरोसे थाके हाले आ सतगुरु मारी नाव। जय हो। बोलो श्री वीराराम जी महाराज की। अरे, अरे, अरे। अरे सतगुरु मारी नाव, ओ साहेब मारी नाव। अरे सतगुरु मारी नाव, साहेब मारी नाव, भरोसे थारे हाले ओ सतगुरु मारी नाव, भरोसे थारे हाले आ सतगुरु मारी नाव। ओ केवे कबीर सा, केवे कबीर सुणो भाई संता, अरे बेजा तो मझधार में, केवे कबीर सा। अरे सुणो भाई संता, बेजा तो मझधार। अरे रामानंद गुरु पूरा मिलिया, बेड़ा करिया पार। ओ, हे रामानंद गुरु पूरा मिलिया, बेड़ा करिया पार। भरोसे थारे हाले सतगुरु मारी नाव। सतगुरु मारी नाव दयालु, साहिब मारी नाव जी। सतगुरु मारी नाव दयालु, साहिब मारी नाव। ये भरोसे थारे हाले ओ सतगुरु मारी नाव, ओ दाता मारी नाव, परमेश्वर मारी नाव, सतगुरु जी मारी नाव। बोलो अपने अपने माता पिता गुरुदेव की, बोलो धीरेराम जी महाराज की। प्रेम से बोलिए गौ माता की जय हो। बोलो रामदास जी महाराज की।